श्रीमद् भगवत गीता अध्याय 5 कर्म संन्यास योग। अर्जुन श्री कृष्ण भगवान का पुछण लगो त हे श्री कृष्ण भगवान मुखे कर्मन जो त्याग ऐं संन्यास ॿुधायो, कर्मन जो योग भी ॿुधायो ऐं हिकु ॻाल्हि निश्चित चओ जंहिं मां मूंखे लाभ थिए। तॾहिं श्री कृष्ण भगवान आनंद मां चवे थो त हे अर्जुन, संन्यास योग ऐं कर्म योग उहे ॿई सुख ॾियण वारा आहिनि। कर्म संन्यास खां कर्म योग भलो आहे ऐं जे पुरुष उन्हीं ज्ञान जे ॼाण वारा आहिनि उहे सन्यासी आहिनि जे सभिनी ॻाल्हियुनि करे दुख सुख खां परे आहिनि। हे अर्जुन, अहिड़ा जे जीव आहिनि से बंधन खां परे आहिनि ऐं सुखी उहे बि आहिनि। हे अर्जुन, ॿियो ॿुध, सांख्य खे ऐं योग खे बुन बुन अज्ञानी बालक चवंदा आहिनि। योग चइजे मुंहिंजो स्मरण करण मूंसां जुड़ी रहण खे, सांख्य चइजे मुंहिंजो ज्ञान गोशी ऐं कथा कीर्तन करण खे। सो उहे ॿई हिकु ई आहिनि, उन ॿिन्ही जो फल बि हिकु ई आहे। जंहिं मुंहिंजे पद में सांख्य वारा अचनि था तीअं मुंहिंजे पद में योगी बि अचनि था। सांख्य ऐं योग ॿई हिकु ई करे ॼाण। सन्यासी छा आहे? संसार जा कर्म त्याग कजन, देह करे मन करे त्याग कजन, उन जो नालो संन्यास आहे। हे अर्जुन, उहो संन्यास पाइण ब्रह्म योग खां सवाइ कठिन आहे। जॾहिं जीव मुंहिंजी भक्ति सां मिले थो तॾहिं संसार जे सुखनि जी ॻाल्हि उनखां विसरी वञे थी, उन खे संन्यास चइजे थो। जेको जीव भक्ति सां मिले थो उहो परमेश्वर, उहो मनुष्यर आहे ऐं सो उन महल ई ब्रह्म खे अची मिले थो। अहिड़े जो पुरुष योग सां मिलियो आहे, जंहिं जो हिर्दो शुद्ध कयो आहे ऐं जंहिं पंहिंजी इंद्रियनि खे जीतियो आहे, जंहिंखे सभिनी भूत पुराणनि में हिकु ईश्वर नज़र आयो आहे, अहिड़ो जो पुरुष कर्म करण वारो आहे उनखे तूं कर्म खां परे निर्लेप ॼाण। उहो छा थो सम्झे? उहो सम्झे थो त मां कुझु कनि थो करियां, अखियूं ॾिसनि थियूं, कन ॿुधनि था, नक सूंघे थो, जीभ सवादु वठे थी, साह अचे ऐं वञे थो, हथ वठनि ऐं ॾियनि था, पेर हलनि था, सुम्हे जागे देह थी जो अहिड़ी रीति ॼाणे थो त सभु इंद्रियूं पंहिंजो पंहिंजो कमु कनि थियूं। जो अहिड़ी रीति आत्मा खे ॼाणे ऐं इंद्रियनि सां कर्म पियो करे, उन्हनि खे कंहिं बि कर्म जो दोष छो ई नथो सघे, तीअं पाप पुंज उनखे स्पर्श करे नथो सघे। हे अर्जुन, जेके योगेश्वर आहिनि से देह करे मन में इंद्रियनि करे सत्कर्म ऐं सनाद आदि खां वठी कनि था, पर उनजो फल नथा घुरनि। उनजो मन शांति खे प्राप्त करे थो ऐं जे वरी फल जी आछार कनि था से बंधननि में पवनि था। हे अर्जुन, सदाईं सुखी कयो केरु आहे? सा ॻाल्हि ॿुध, जेको पुरुष आत्मा सां मिलियो आहे, कंहिं बि इंद्रिय करे उधम नथो करे सघे, सो सुखी आहे। हे अर्जुन, मां केरु आहियां? सा ॻाल्हि ॿुध, संसार खे उत्पन्न कंदड़ आहियां, पालना करियां थो, पर मां कुझु नथो करियां छो त हीअ मुंहिंजी माया जी स्वभाव आहे। हीअ संसार माया जो खेल आहे। मुंहिंजो संसार सां कोई बंधन कोन्हे ऐं मां कंहिंखां पाप पुञ करायां थो न, मां कंहिंखां पाप पुञ करायां थो ऐं अज्ञान करे जीवन जो ज्ञान नष्ट थी वियो आहे। उन ज्ञान करे ई जीव मोहजी पिया आहिनि। जेको मूंखे न्यारो ॼाणे थो उन खे कॾहिं बि अज्ञान न थींदो। जीअं सूरज खे उंधाउ कान्हे तीअं अज्ञानी निर्लेप आहिनि। हे अर्जुन, जेको मूंखे अहिड़ी तरह ॼाणे थो त हे प्रभु तूं निर्लेप आहीं, मूं में प्रीत रखे, मुंहिंजी शरण में अची हर हर मुंहिंजो भॼन करे थो, उहो मुंहिंजो अपनासी पद में वञी मिले थो। उते वञण करे वरी गर्भ में नथो अचे, उहो पूर्ण ज्ञानी आहे। अहिड़ो जो ब्राह्मण हुजे जंहिंजो जन्म चङे घर में हुजे, विद्या में पूर्ण हुजे, उन ब्राह्मण खे विद्या ऐं जन्म जो घमंड न हुजे ऐं सभ सां निहटाई साधु ब्राह्मण गऊ हाथी डोर कुतो चंडाल वॾो नंढो उनजी वाणी हिकु जहिड़ो हुजे, तंहिंखे पंडित चइजे थो। ऐं आत्मा ब्रह्म आहे। अहिड़ी जंहिंखे निगाह आहे उहो जनम मरण जे बंधन खां छुटे थो। चङी शइ मिलण करे ख़ुशी नथो थिए ऐं ख़राब शइ मिलण जी ते रंज बि नथो थिए। अहिड़े ब्रह्म खे हिकु निगाह ॾिसण वारो चइजे, जंहिंजे हृदय में कुछ अज्ञान कोन्हे। ॿाहिरियों इंद्रियों जे सुख जो, ॿाहिरियों इंद्रियनि जे सुख जे ख़्याल हिन खां भुलिजी वियो आहे ऐं आत्मा जे सुख में मगन आहे। तंहिं अबनासी ऐं अखंड सुख पातो आहे। उहो इंद्रियनि जे भोगनि खे नथो मिले। इंद्रियनि जा भोग दुख ॾियण वारा आहिनि ऐं उन्हनि जो कूड़ो सुख आहे। सो उन्हनि जो सुख ॿुधी आत्मा जो सुख भोगे थो, जंहिंखे अॻे जनम कोन्हे। तंहिंजी ॻाल्हि ॿुध, जीअं वल मां हिकु संग कढी ॾिसिजे त सभु दाणा गॾु आहिनि। जे उन में को हिकु दाणो कचो हूंदो त सभु दाणा कचा हूंदा आहिनि। उन रीति
जंहिं ज्ञान खे काम क्रोध कोन्हे तंहिंखे वरी जनम न मिलंदो। जिन काम क्रोध ॿई दुश्मन जीतिया आहिनि उन्हनि योग खे पातो आहे, उहे संसार में सुखी आहिनि। उन्हनि खे काम क्रोध नथो थिए। सो ॿुध, आत्मा जो ज्योति स्वरूप आहे, तंहिंसां वञी मिलियो आहे। उन आत्मा सां मिलण करे जो नर बाण पद आहे तंहिं में हू मगन थियो आहे। उन करे उनखे काम क्रोध नथो थिए। काम क्रोध जंहिंखे कोन्हे सो ज्योति स्वरूप ऐं ब्रह्म सुख में मगन थियो आहे। जेके हृदय सां मुक़त आहिनि तिन जी ॻाल्हि ॿुध। जंहिं ॿाहिरियूं इंद्रियूं वासना खां परे कयूं आहिनि ऐं अखियूं बंदि करे त्रिकुटी में ध्यानु रखी ऐं प्राण गॾु करे नासिका में आणे, अहिड़ा जंहिं प्रणाम कयो आहे ऐं ॿी का जंहिंखे कामना ई कान्हे ऐं कंहिंजो भउ न क्रोध आहे, अहिड़ो जो मुंहिंजो भॻत आहे सो जीअरी मुक्त आहे। हे अर्जुन, ॿियो ॿुध, केतिरा ई माण्हू मुक्ति हासिल करण लाइ तपस्या यज्ञ कनि था, सो उन्हनि जो फल भोगण वारा आहिनि ऐं सभिनी जो ईश्वर ऐं सभिनी भूत प्राणियुनि जो मित्र प्रभु आहे। जेको ईअं ॼाणे श्री कृष्ण भॻवानु अहिड़ो आहे सो परमानंद अविनाशी पद पाए थो। ईअं श्रीमद भगवत गीता अस्मन् ब्रह्म विद्या योग शास्त्र जे श्री कृष्ण अर्जुन संवाद जो कर्म संन्यास योग 5 अध्याय समाप्त थियो। तात्पर्य अध्याय जो मक़सद कर्म जे त्याग खां कर्म जो करण श्रेष्ठ आहे। इंद्रियुनि जे विषय में वर्तजन थियूं ऐं आऊं कुझु बि नथो करियां। योगी ईअं करे मञे थो, फल जी आछा छॾ कर्म करे थो, उन्हनि कर्मनि खे ईश्वर अर्पण करे थो, उनखे पाप लॻी नथो सघे। 5 अध्याय जो महात्म श्री नारायण चवे थो त हे लक्ष्मी, हिकिड़ो ब्राह्मण पिंगल नाले पंहिंजे धर्म खां भ्रष्ट थी किस्म में वञी रहण लॻो ऐं उन ब्राह्मण खे संदसि भाउरनि नियात मां कढे छॾियो हो। तॾहिं उहो ब्राह्मण पंहिंजो मुल्क छॾे ॿिए मुल्क में वञी वेठो। नेठि राजा वटि नौकिरी कयऊं ऐं जॾहिं राजा वटि घणा ॾींहं थी रहियो तॾहिं माण्हुनि ते चुगलियूं हणणु लॻो ऐं धन्यवान बि थी पियो। उते पंहिंजी शादी कयऊं। ॻाल्हि अहिड़ी मिलियसि जो पिंगल चवेसि त ॿाहिरि न वञ त ॿाहिरि हली वञे, मतिलबु जीअं चवेसि तीअं जे उबतड़ हले। जंहिं करे ॾियाढ़ी मार ॾींदो हुअसि। हिकिड़े ॾींहुं ॾाढी मार ॾिनाईंसि, जॾहिं जोणस खेसि ज़हर ॾेई मारे छॾियो ऐं पोइ उन ब्राह्मण गिज जो जनम पातो। केतिरनि ॾींहंनि खां पोइ उहा ज़ाल बि मरी वई ऐं वञी तोते जो जनम पाताईं। हिकिड़े ॾींहुं तोते जंग में पई वेठी हुई, गिज बि उते अची निकिती। गिज तोते खे सुञातो ऐं उहा साॻी मुंहिंजी दाल आई ईअं चई तोते खे मारण लाइ इन जे पुठियां लॻो ऐं तोतो भॼंदो मसाण में किरी पियो ऐं उन मसाण में साधू जी खोपड़ी बरसात जे पाणी सां भरियल हुई ऐं तोते उन में वञी किरी। एतिरे में गिज बि अची पहुती ऐं तोते खे मारण लॻो ऐं उन खोपड़ी जे पाणी सां ॿिन्ही जी देह धोपिजी पई ऐं पाण में विढ़ंदे विढ़ंदे मरी विया ऐं नीच देह छॾे देवताउनि जी देह पाताऊं। आकाश मां वमान आया, उन्हनि में चढ़ी वैकुंठ ॾे विया। तॾहिं तोते पुछो त हे गिज, मूं अहिड़ो कहिड़ो पुञ कयो आहे जंहिं करे वैकुंठ ॾे थी हलां? गिज चयो त मां पुण जनम खां पापी आहियां, मूंखे बि ख़बर न थी पवे। एतिरे में ॿई धर्मराज जी पुरे में विया। धर्मराज चयो त हे गिज, तूं अॻे जनम में केरु आहीं? गिज चयो त हे महाराज, मां ब्राह्मण हुअसि, उते मां शादी कई, मूंखे पापण दाल मिली जंहिं मूंखे ज़हर ॾेई मारे छॾियो ऐं मूं जंग में मूंखे सुञातो ऐं हिन खे मारण लॻसि ऐं हू भॼंदे मसाण में हिकिड़े माण्हू जी खोपड़ी में किरी पई ऐं खोपड़ी पाणी सां भरियल हुई। मां बि उते अची पहुतसि ऐं उहो पाणी असां ॿिन्ही जे बुत ते अची लॻो ऐं पाणी जे लॻण करे असांजी देह देवताउनि जहिड़ी थी पई ऐं असांखे गुमान में चाढ़े वैकुंठ ॾांहुं वठी हलिया। असांखे ख़बर नथी पवे त असांजो आधार कहिड़ी रीति थियो। तॾहिं धर्मराज चयो त उहा खोपड़ी हिकिड़े साधू जी हुई ऐं उहो ॾियारे गंगा में सनानु करे गीता जे 5 अध्याय जो पाठ कंदो हो, जंहिंजो जल छोण करे तव्हां वैकुंठ ॾे था वञो। ऐं पोइ धर्मराज पंहिंजे पाठियुनि खे हुकुम ॾिनो त जेको पुरुष गंगा में सनानु करे ऐं गीता जो पाठ करे त उनखे मुंहिंजे पुछण खां सवाइ वैकुंठ ॾे वठी वञिजो। श्री नारायण चवे थो त हे लक्ष्मी, उहो गीता जे 5 अध्याय जो महात्म आहे। हिते श्रीमद भगवत गीता जे 5 अध्याय जो महात्म पूरो थियो। हरि ओम शांति।